और प्रिय वर देवव्रत के संतान रहे चाचा, लेकिन प्रिय व्रत के संतान ना रहे। अप्रिय प्रति धरती का राजा रहे, उनका राज रहे राज, उनकर मेहरारू रहली मालिनी, लेकिन संतान ना रहे। दोनों बेकर सोचत की राजपाट बढ़ले बा, पृथ्वी पर हमरे राज बा, लेकिन भगवान ने संतान बिना राज सुना कर दिले बा। बाबू यारे तो रोजा करो अरे मन में अरे अनुमानवा ए हरि जी अरे भैले ना लाला घरमा में सोना चांदी रोबतारी राजा के कहिया होई गोदी में ललालावा हे हरि बरसे नयना कहिया होई गोदी में कैसे बाबा तारी कोहता विजेंदर गई सभावा में माथा गाना लिखली बाबूता दुखानावा हरि बरसे नयना अब देखी कार्तिक और गणेश जी शंकर जी के पतो, कार्तिक और गणेश जी शंकर जी के पतो 10 मिनट के बाद आओ। शंकर जी के पतो अब शिव जी के घरे गइल बड़ी कार्तिक भगवान के औरत है छठी माई, ब्रह्मा जी के 6वां अंश के पुत्री है। ब्रह्मा जी एगो लड़की बनौले 6वां अंश से, जेकरा के खस्ती देवी कह जाला। खस्ती हमरे के भोजपुरी में छठी माई कही जाला, काहे कि 6वां दिन के खस्ती कहल जाला। अब पतो बन के गईली कार्तिक जी के मेहरारू, तो देखो तारी जे घर में ससुर के पूजा होते बा, सास के पूजा होते बा, दियादी लोग के पूजा होते बा। एगो बेटी बड़ी गणेश जी के, उनकरा बेटियों के संतोषी माता के पूजा होता। आ हमारा का हमार बाप जी काहे के भेजले घर में, जे घर में हमार पूजा नहीं के काली खस्ती माता जे पिताजी हमरा के काहे करुआ बनावता नहीं। अब तहार काम रही बेटी, दुनिया में सब देवी लोग बनल बा, लेकिन तारा के स्पेशल देवी बनावता नहीं। जे जितना देर औरत सौरी में रही, बेटी तू देखभाल करबू। यानी तारा के बालक लोग के माता बनाए, बालक के बोली ना, ओकर भाषा के समझी ना, ओकर भाषा तू ही समझबू। अब खस्ती माता सोचिए घर में नहीं पतो बन के तो इज्जत कोनो नहीं खे, तो सोचे लगली जे का करी जे हमार दुनिया पूजा करू, का करी जे दुनिया पूजा करू। ई जान गली कि राजा प्रिय व्रत के संतान नहीं खे, ए पृथ्वी के राजा बड़े। अगर राजा प्रिय व्रत के संतान हम दे देता नहीं, तो राजा पूजा करिए, प्रजा लोग भी हमार पूजा करे लगे। खस्ती माता आशीर्वाद से रानी मालिनी के पेट में एगो लड़का के स्थापित कर दिली।
कही जे राजा के बेटा होई का बेटा उठा बाना ना आ जब राजा के हो जाई तब प्रजा लो जयकार बोलबे करी हाँ जी। आ जब रोजे पूजा करिए तो दुनिया करे लगी हाँ रोजे से पूजा करवाए बा प्रजा लो से पूजा कराए अब पेट में मालिनी के बेटा बा पेट में लड़का बा सोहर के भाव लगल अरे प्रिय बात अरे चेरिया अरे राजा कार ललना ए ललना अरे ना उर्धानी दर्द से अरे व्याकुल धागरीन बुलाई देती है राजा का महल में बेटा होके अलावा लौड़ी लोग कहता कि महाराज मलकिनी के दर्द होता राजा इतना खुश पड़े कहे कि संतान बना अपना दूत लोग के ना भेज के अपने तौर के चल दिले महल छोड़ के धागरीना धागरीन पू कारेल धागा रीना सुनेली धागा रीना सुनेली ललना चढ़ी हवा जाई बहे राजा जी लेके आई रानी वाला गोलिया तो चढ़ी हवा जाई बहे खाली यूट्यूबर भाई लोग के स्पेशली चाहे अब इन्हें राजा धगरीन के दरवाजा पर गइल बड़े धगरीन लागल ताव कसे कि पैदल सब दिना रउआ दुआर पर गइल बनी लेकिन आज जाएब कब जाना पर रानी मालनी चढ़ के आइल बड़ी वही सवारी पर हमरा को उहे ले आई ना कल की चाहे जमन कह हम डोली ले आब लेकिन हमरा घरे बबुआ के जन्म काहे कि बड़ी भाग से भगवान एगो लड़का देता पूर्वी के भाव लगल महेंद्र बाबा के हम खेले आदि राजा जी अरे हम खेले आदि अरे रानी वाला डोलिया ए राजा जी अरे रानी वाला डोलिया अरे तबे जाई
राजा रौरी महलिया अरे तबे जाई राजा रौरी महलिया हे राजन जौना में लगो रहे जवना में लगो रहे अरे 3200 कहरिया अरे तबे जाई राजा रौरी अटरिया अरे तबे जाई राजा बहुत चोरा होता डोली भेजबा के राजा बुलवाओ तरे धगरीन के रानी के पीरा होता और देखी ई छठी माई करत का बड़ी कहले कि राजा के बेटा दे एगो चमत्कार करे जे दुनिया हमर पूजा करी तने हरन बाबू कम कर दी हरनवा और वो सलात पर को तने हरनवा काहे जिया ते बजावते रुआ का जरूरत बा ई जी जेबा ओकरे ने सुने के बा तने कम कर दी हेल हेल बक्सा का बड़ा दिए सब बक्सा अब लड़का होता चाचा आ लड़का धरती पर गिरता आ रानी बेहोश अब एके बेर के चापिए दब का तने और उठावा ई कौआ कम रख के उठाओ ई को कम धरती पर लड़का गिरता रानी बेहोश बारी मालिनी बेहोश बारी दासी लोकल के महाराज लड़का के जन्म हो गई देखई ये कहता नहीं छठी माई से डेरा तक का उहे गो देवी बाड़ी नो सवेरे गलती करबा शाम के रिजल्ट मिल जाए हेलो और द बक्सो में यार औरी बक्सो में धरती पर लड़का गिरता राजा का पता लगता राजा गइले सौरी में ढुक जाता राजा होके जबकि सौरी में लोग ढुके लगा ना देखली कि रानी मालिनी बेहोश पड़ी सोचली कि लड़का के लेके हम खिला ली कहे कि बहुत भाग से हमारा बेटा भइल बा जैसे गोद में लेता रहे ना लड़का नहीं है लड़का मर गई बा राजा सोचले जी का विधाता ई का कइलो देबो कइलो तो छीन लेलो हमरा रानी के यदि पता लगी तो हमार मेहरारू के ऊपर का गुजरी आ रानी बेहोश बारी अब राजा गोद में लड़का के लिए तारे मरल बेटा भइल बा देखी छठ मई के चमत्कार करता अपना मंत्री से कहले कि मंत्री रानी मालिनी बेहोश बारी और भगवान संतान दिले बड़े केहू कैसा दिन देखे के ना मिले जे बाप के गोदी में बेटा मर के जाओ कुदारी उठाओ शमशान में चलो रानी बात काहे कि रानी जोगी है त लइका खोजी हमने के कह दिए कि लइका नइखे भइल दर्द होत रहल मांस के लोथरा रहल बच्चा ना रहल ना रही लइका ना देखावल जाई गोदी में राजा लेके चलले शमशान घाट मंत्री लोग कुदाल रोगे सोची जेकर बाप अपना बेटा के लाश हाथ में ले ले ओकरा ऊपर कैसन लागी हो हाय रे अरे बेदारा तीरे विपतिया अरे दिहले के तना कलेश ताहाय रे बेदारा दी विपतिया
₹1 देने छठ माई और शादी कराई। अभी सुनिए मुनीलाल भाई से, ये पिछवा कह के खोद तनी आगवा खोदी, हम पिछवा खोद देनी अगला रहुआ खोद दी। हम पीछे ना खोजत रहनी है, हम ओजी कहते जगह साढ़वन के जगावल जाला आई उए हा हो। अरे वो बुझाते न वही पड़ता कहता नहीं। अरे वो उहे देखनी है पिछले हौ तीन भाई के ना देखनी है। तिहालू के नाम कले हाय रे बेदर्दी विपतिया, गोदिया में अरे नहीं के लाला नबा राजा समसनवा कोई हो राजा समसनवा कोइले राजा के बदन थर थर कांपता बेटा के लाश लेके कि भगवान बेटा देले छीन काहे ले ले। अरे थर थर कांपेला बदनवा, अरे थर थर कांपेला बदनवा, त राजा समसनवा कोइले थर थर कांपेला बदनवा, राजा समसनवा कोइले। शमशान घाट में चाचा पहुंचल बड़े, सिपाही लोग से कहले कि जमीन खोना। अब हमने की जन कर्म लगी तो करही के परी ना। धरती में गढ़ा खोना गई, सोचतर कि बेटा के में केंगा धरी, जाना बेटा के गोद में खिलावे के वो बेटा के धरती में केंगा हम कुदारी पर मुड़ी धक के रुआ तरे फूका फार के लइका के में रख देले और मिट्टी गिरावत नइखन। आत्मा मानत नहीं के बुझाता कि लड़का के ऊपर गिरी तो चोट लग जाए। किंग अपना बेटा के ऊपर हम माटी डाली, राजा रुआ तारे माटी ने खंडल ले। तब तक ले रथ पर चढ़ के खस्ती माता शमशान घाट में उतरतारी। कली की राजन तू के हुआ? अत हमार नाम राजा प्रिय बर्थ, ए राज के हम राजा बानी। काहे रुआ तारो? अत भगवान ने को बेटा देले है, दे के छीन ले बड़े। इससे देवी रुआ तनी या हमरा मेहरारू के कोखो नसा गई, अब पुतो ना मिलल। कली खस्ती माता जी केने बता हर बेटा? अब देखो ना देवी है दे लड़का के सुतौले बानी, लेकिन मिट्टी डाले में हमरा बड़ी बुझाता कि मिट्टी हम डालब ना। राजा के करेज का पता जब माटी अपना बेटा पर कैसे डाली। देवी कली के राजन चिंता मत कर। जैसे देवी लड़का के देह पर हाथ फेरली, लड़कवा उठ के बैठ जाता। राजा कली के देवी और परिचय रुआ के है? अतम ब्रह्मा के बेटी खस्ती माता है। माँ बहुत एहसान कैलू, हमर बेटा जिंदा हो गई। माँ आदेश कौन हमरा से होखे तो कहल जाओ। कली की राजन सुनो, पूरा राज में ढिढोरा दिवावो। एगो छठी माई बाड़ी खस्ती माता के नाम से ब्रह्मा के बेटी मरल लड़का के जिंदा करेली। जेकरा लड़का ना होला ओकरा के लड़का देली, जेकर गोद सुना ओकर गोद भरली। और पूरा राजा के प्रजा लो से कोई हमार पूजा करे के। अब पूरा प्रजा लो के राजा के लेकिन प्रजा लो
पूरे राज के लोग के घोषणा करता